अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मैं हूं अलीमा खान, आप देख रहे हैं BNN। नाज़रीन, आजकल हम इस दौर में बहुत ज़्यादा एक ही खबर सुनते हैं कि जी कोई बहुत ही मशहूर टिकटॉकर, बहुत ही मशहूर इन्फ्लुएंसर, मशहूर आर्टिस्ट, एक्टर, एक्ट्रेस की जो है डाइवोर्स हो गई है। और इस पे जो है बहुत ज़्यादा डिबेट चलती है, ये टॉक ऑफ द टाउन बन जाती है। इस पे बहुत ज़्यादा तबसरे होते हैं, बहुत ज़्यादा लोग जो है वो करते हैं, एक दूसरे की बैक बाइटिंग करते हैं और क्या करते हैं कि सोशल मीडिया पर जो है अपने आप को इट शोज योर सेल्फ, जो एक बात आई थी, अपने आप को जाहिर करते हैं कि ये आखिरकार चल क्या रहा है। आपने टीवी इंडस्ट्री में, मीडिया इंडस्ट्री में, एंटरटेनमेंट इंडस्ट्री में बहुत ज्यादा ऐसे कपल्स देखे हैं जिनकी खामोशी से डाइवोर्स हुई है, लेकिन उन्होंने सोशल मीडिया पे कोई बयान नहीं दिया, कोई स्टेटमेंट जारी नहीं किया। लेकिन बरअक्स इसके टिकटॉकर्स जो इनके मिलियंस ऑफ फॉलोअर्स हैं, आप लोगों ने देखते हैं हर एड में आते हैं, कई कई ड्रामों में उनको जो है साइड रोल्स मिल जाते हैं, टॉक ऑफ द टाउन बन जाते हैं। उनकी जब डिवोर्स होती है तो वो इस चीज पे बहुत शोर मचाते हैं, बहुत वविला मचाते हैं और एक दूसरे के ऊपर इल्जाम तराशियां करते हैं। और इल्जाम तराशियां करके क्या होता है कि हर कोई जो है उनका अपना पर्सपेक्टिव होता है, डिवाइड हो जाती है ऑडियंस, कभी कोई लड़के की साइड ले रहे होते हैं, कभी कोई लड़की की साइड ले रहे होते हैं। तो ये एक बहस छिड़ जाती है, ये डिबेट हो जाती है। रिसेंटली सहर बतूल, जो कि एक जानी मानी टिकटॉकर हैं, इंस्टाग्राम पर उनके मिलियंस ऑफ फॉलोअर्स हैं, उनके जो हस्बैंड है समीर रशीद, उनको भी बहुत लोग जानते हैं। इन दोनों की 2 साल 6 महीने पहले शादी हुई थी और शादी बहुत धूमधाम से ही, बहुत पैसा लगाया। इन दोनों की जब शादी हुई तो उसमें देखा गया कि ये दोनों बड़ा हैप्पी कपल है और समीर जो है वो हर 2 मिनट बाद इनके लिए गिटार पे गाना गा रहे होते थे और बहुत ज्यादा जो है इनकी आपस में अंडरस्टैंडिंग थी। और कुछ अरसे बाद इनकी बेटी पैदा हुई, उसके बाद इनके मामला जो है वो खराब होना शुरू हो गए। समी ने और सहर ने अपने सोशल अकाउंट्स पे डिवोर्स को अनाउंस किया, लेकिन जो सहर बतूल है वो खामोश नहीं रही। उन्होंने बेटी को यूज किया इमोशनली, उसको बेटी को इमोशनल करके उसकी पिक्चर्स को सैड इमोजीज के साथ लगा के बहुत ज्यादा यूज किया फॉर द फेम एंड प्रमोशंस जो हम देख रहे थे। लेकिन अभी रिसेंटली समीर रशीद का एकदम बयान आ गया कि जी हमारी लड़ाई की जो बुनियाद थी, जो लड़ाई की बेस थी, वो ये हुई थी कि मेरी बेटी की बर्थडे वाले दिन जब केक कट करने वाली सेरेमनी थी तो मेरे पेरेंट्स स्टेज पर आए केक कट करने, लेकिन मेरी बीवी ने कहा कि इनको यहाँ से निकालो, इनको कौन नीचे उतरे, ये यहाँ से जाए, मैं तुम्हारे पेरेंट्स के साथ अपनी बेटी का केक कट नहीं करूंगी, मैंने मेमोरीज क्रिएट करनी है, सिर्फ हम मियाँ बीवी अपनी बेटी का केक कट करेंगे। वहां पर उनकी जो है लड़ाई हुई, जिसकी वजह से इनमें नाराजगी पैदा हुई और उसके बाद ये जो डिवोर्स हो गई। अब यहाँ पर जी जब समी का ये बयान आया तो सहर बतूल जो है वो बड़े गुस्से में हुई। उन्होंने अपनी इंस्टाग्राम पे वीडियो जारी करते हुए कहा कि मैंने बर्थडे वाले मौके पर समी को ये कहा था कि हम दोनों वाइफ और हस्बैंड केक कट करते हैं, लेकिन समी ने एक बड़ी मोटी सी गाली निकाली मुझे और गाली निकाल के मुझे कहा कि मैं अपने माँ बाप को यहाँ पे लेके आऊंगा, तुमने जाना है तो तुम बेशक चली जाओ। कहती है हमारे बीच में इस लड़ाई को लेके बहुत बहस हुई, घर में मैं आई और उसी रात क्या हुआ कि मेरी फ्रेंड की वालदा की डेथ हो गई। समी को पता चला, समी ने मुझे नहीं बताया। जब जनाजा हो गया मैंने कन्फ्रंट किया कि तुमने तो मुझे बताया ही नहीं। इस पर समी ने कहा कौन सा तुम्हारी मां मरी है जो मैं तुम्हें बताऊं। कहती है लिटरली ये समी के अल्फाज थे, मैं शॉक्ड होगी, आई स्टार्टेड शिवरिंग कि ये बंदा किस तरह की बातें मेरे साथ कर रहा है। तो कहती ये हमारी लड़ाई की बुनियादी वजह थी, जिससे बहुत ज्यादा जो है एग्जैजरेट हुई बातें और जो फैमिलीज इन्वॉल्व हुई। अब जब शहर की एक और जो वायरल स्टेटमेंट हो रही है जिसमें उन्होंने कहा कि मैंने समी से मुतालबा किया कि मुझे अलग घर रहने का मुतालबा इस वजह से किया था क्योंकि जितने भी अच्छे आपके सास ससुर हो जाए, आप कभी उनकी बेटी नहीं बन सकते, वो कभी आपके वालिदैन नहीं बन सकते, ये तो एक हकीकत है, इट्स अ फैक्ट। तो समी ने मुझे कहा कि तुम मेरे अंगूठा जो है 20 मिनट, पाँव का अंगूठा 20 मिनट चूसती रहो, उसके बाद मैं तुम्हें घर अलग ले लूंगा। सहर कहती है मैं ये बात सुन के मेरी रूह कांप उठी, लेकिन मैं फिर भी एग्री हो गई कि ठीक है मैं ये करती हूँ अलग घर लेने के लिए। कहती है बट इट दिस इज नॉट द फाइनल। लेकिन उसके बाद क्या मामला बढ़ते गए। शहर का ये बयान था कि मैंने अपनी बेटी के अखराजात खुद उठाए, मैंने अपनी बेटी के पैम्पर्स तक के पैसे खुद दिए। सिर्फ एक दफा पैम्पर 3,000 के महीने के लेके आया था समी और उसने घर में शोर मचा दिया, लड़ाई शुरू कर दी कि मेरे 3,000 पैम्पर्स पे लग गए। शहर का कहना था पूरे घर का खर्चा जितना समी और मेरी शादी रही है सारा खर्चा मैंने खुद उठाया, अपना भी, समी का भी और बेटी का भी।
میں نے نہ کسی سے، میں اگر مانگتی بھی تھی تو اپنے پیرنٹس سے مانگتی تھی، کیونکہ سمی کوئی کام نہیں کرتا تھا سوائے اس کے کہ 2-4 لوگ اس کو جانتے ہیں کہ انفلوئنسر ہے، ٹک ٹاکر ہے، اس کے علاوہ سمی کے پاس اپنا کوئی کام نہیں تھا۔ یہاں پہ بتاتی ہیں کہ سمی جو ہے مجھے بہت گالیاں دیتا تھا، بہت برا بھلا کہتا تھا، اور سمی نے کبھی میری رسپیکٹ نہیں کی۔ اور یہ تو بیان تھے سحر کے۔ اب جب سمی نے اس بیان پر جو بات کی، وہ کہہ رہا ہے کہ میں نے کبھی بھی سحر کو ابیوز نہیں کیا، میں نے فزیکل ابیوز نہیں کیا۔ اب یہ جو دونوں میاں بیویاں ناظرین یہ قسمیں کھا رہے ہیں، دونوں بہت زیادہ قسمیں کھا رہے ہیں، اور دونوں کی پتہ نہیں باڈی لینگویج سے لگ رہا ہے کہ دونوں ہی جھوٹ بول رہے ہیں، دونوں ہی الزام تراشیاں کر رہے ہیں دوسرے۔ میں نے دونوں کے بیان سنے، مجھے تو کہیں سے کوئی سچ والی بات نہیں لگی۔ دونوں بہت بڑی بڑی اللہ کی رسول کی قسمیں کھا رہے ہیں، عمرہ کر کے آئے ہیں، اس کی کہہ رہے ہیں ہمیں نصیب نہ ہو اگر ہم نے جھوٹ بولا ہو۔ تو جب سحر کہتی ہے کہ سمی نے کہا جب میری اور سحر کی لڑائی 2.5 سالوں میں ہوئی، خدا گواہ ہے کہ میں نے سوری بولا ہے، میں نے معافی تلافی کی ہے، میں نے یہ بات ہمیشہ بنایا۔ اب جب سمی کہہ رہا ہے کہ میری بہت سی ایسی انفلوئنسر بہنیں ہیں جن کو میں نے فون کیے، سب نے میرے نمبرز بلاک کیے، میں نے فیملی ممبرز کو فون کیے راضی نامے کے لیے سحر کے، انہوں نے میرے نمبرز بلاک کیے، کسی نے میری سائیڈ آف دا سٹوری جاننے کی کوشش ہی نہیں کی کہ میں کس چیز سے گزر رہا ہوں۔ میں نے یہ 2.5 سال ذہنی اذیت اور پریشر میں گزارے ہیں صرف اپنی بیٹی اور بیوی کے پیچھے۔ اور سمی کہتا ہے میرے اوپر الزام آیا کہ میں اپنی بیٹی کو یوز کرتا ہوں فار پروموشنز اور فار فیم، پر ایسی کوئی بات نہیں ہے، میں ہی ہوں جو لڑتا رہا ہوں کہ بیٹی کا نام نہیں یوز کرنا، بیٹی کی شکل سوشل میڈیا پر نہیں آنی چاہیے۔ تو جب میں منع کرتا تھا تو میں کیسے اپنی بیٹی کا یوز کر سکتا ہوں فیم اور پروموشنز کے لیے۔ اب یہاں پہ کہتا ہے کہ ہمارا ٹائم بھی بہت اچھا گزرا تھا، میں سحر کے ساتھ، سمی کا یہ کہنا ہے کہ سمی سحر کے ساتھ بہت لائل تھا، کہ سمی کا بیان ہے کہ ہماری طلاق کو 7-8 مہینے ہو چکے ہیں، سحر نے خلا لے لیا، اس کا رائٹ تھا، لیکن میں نے 2.5 سال میں کبھی سحر کو ٹونٹ نہیں کیا، ڈیورس کا کبھی چھوڑنے کا نہیں کہا، یہ سحر کا اپنا ڈیسیجن تھا کہ اس نے میرے سے خلا لی۔ اب سمی نے کہا کیا میرے بارے میں کوئی ایسی بات ہے کہ میں کسی اور لڑکی کے ساتھ تھا، کوئی میرا ایکسٹرا میرٹل افیئر تھا؟ ایسی بھی کوئی بات نہیں ہے، کیونکہ جب 7-8 مہینے ہو گئے ہماری سیپریشن کو، ڈیورس کو، میں کسی اور لڑکی کے ساتھ انوالو نہیں ہوں۔ اب یہاں پر ناظرین جو آڈینس ہے وہ ڈیوائیڈ ہو چکی ہے، کچھ سمی کی سائڈ لے رہے ہیں، کچھ سحر کی بات کریں، لیکن بات یہی ہے کہ یہ کیوں آپ جو ہیں ہمیں موقع دے رہے ہیں کہ ہم آپ کی پرسنل لائف کو اس طرح ڈسکس کریں۔ آپ کی کیا رائے ہے اس بارے میں کامنٹ میں ضرور بتائیے گا، اور BNN کے چینل کو لائک اور فالو ضرور کیجیے۔